बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। शिशे असे कुदळी खोदिता खोदिता लागे बाबा, ब्रह्मरसाची उकळी। कर विशाल, सुंदर असो कुणाल कार्यक्रम किदो अबेतानी। जो आपणाशी ठावे तो इतराशी सांगावे, शायने करून सोडावे सकळ जन। बेसनी छोरा पटको। कुण रेडो पाणी रू? संत को अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोल। बीच में की झकाझोल। अरे बचपनो छोड़। हा, तार बुढ़ापो छोड़। पण जवानीन पकड़ के लागो। वाह। लोक जवानीन पकड़े कोनी। आहा। जवानीम दन गमानाके। गमानाके। जवानीम दन गमानाके। अन भक्ती कना किदे लोक? कना? बुडेवार। वाह। मुंडेम दात छेनी। जना। आओ। हवा। जना भक्ती किदे। हा। विशाल। हो। कंपनीती जर पत्र लाय टाटारो। हा। ओर ओरिजिनल किंमत। किंमत। 5000, 2500 रो। हा। उ पत्र भंगारे वेच तू। वेच। 10 रुपया, 20 रुपया किलो लेनी। लेनी राव। कारण भक्ती जर करेर विय। वाह। आओ। आओ। कबीरदास महाराज को अगली छोड़, पिछली छोड़। बीच में की झकाझोल। हा। कारण डोकरा भक्ती कना किदो? कना? संसारेन देनाके, राजा रे शेवटेरी छुटी माय। हा। तारो मोरो सेना टाटो राजा रे घरे माय कुटी संसारेन देनाके रजा रे। शेवटेरे छुटी मा। ई कोरो सेला टंगो छ रे। घरे माई रे खुटी मा। तारी हांडी भुंजान पडी छ रे। कमारेर भट्टी मा। तोन मन जाणो छ भिया। मसाण खुटी मा। एक दन मसाण खुटी मा। जरूर। ए छोरा। आओ। बळदेन उच कतो कळच, येन कना कळ रे? कना? ए छोरा। उच, उच। उच। जना उच। अरे होंडा। उच। बाबू। आओ। संसारेन देनाके। हाँ भाई। धीरे धीरे जिंदगी बिता रे, आन काई कमाए। तन चाले गया डाया दीवानी रे। विशाल, मनक्या मरगो। हा। शेला तयार। तयार। हांडी। तयार। तयार। वाह। गलाल। तयार। सुतळी। तयार। काई वेळा लागच? काहीच वेळा लागेनी। कोर बणान मेल मेलो छ। हा। कोर बणान मेल मेलो छ। याडी रे गर्भेम आयो रे। हा। अन सोर मचायो। मचायो। काई कमायो? हा। भूल गया इंसान हरि को। भूल गया इंसान। ब्रह्मानंद स्वामीर भजन छ। हा। भूल गया इंसान हरि को। भूल गया इंसान रे तू क्या बेईमान। भूल गया इंसान रे तू क्या बेईमान। गर्भवास में तू रहता था क्या भजता था रामिया। हाँ भाई। गर्भवास में तू रहता था क्या भजता था रामिया। हाँ। नीचे गिरा तो हुआ दीवाना। हाँ। जब नीचे गिरा तो हुआ दीवान, कितना तुझे अभिमान रे तू क्या बेईमान। बचपन में तो खेल गमाया, तरुणपनों में काम रे। बचपन में तो खेल गमाया, तरुणपनों में काम रे। वाह भाई। संसार हा। संसारेम वग्गो मनक्या। हा। ये मनक्याम ताकद चार बळदेर विशाल। हा। आओ। हा। बाबो। आओ। जना। हा। सकरातेर दन याडी कुंतीन हत्तीनार वाहन देन भीम कत गो विशाल? हा, कत गो? इंद्र सभार माई। हावनी। जन इंद्रदेवेर हत्ती मळो। हावनी। 12 हत्तीर बळ र वोर माई। हा। कतरा हत्तीरो? 12 हत्तीरो। अन वो हत्ती मळेर बाद, हा, ओन खांदेप नाकन लायो, सस्या बांधन लायो जू। हॅलो। अन वोर स्वर्गेर सीडी टूटी। हा। जन याडी औ। वोर पदरेम झल लिदी। लिदी। आवडा भले मनक्यान विशाल। औ। काळ लेगो। लेगो र। तमेन हमेन रकाडे वाळो छ। हे। कन ब्रह्मानंद स्वामी कच। ओ। ब्रह्मानंद का येही कळेना। बुढ़ापनो में हाथों में लकड़ी, ये निकल गया परान रे, तू क्या बेईमान भूल गया इंसान रे, तू क्या बेईमान भूल गया इंसान रे, तू क्या बेईमान। खरे देवेन भूलगेचा अन खोटेर पूजा कररेचा। जरूर। खरे देवेन भूलगेचा। पंचमीर दन लोक वारुळेम दूध नाकच विशाल। हा। वारुळेम साप छ काई? छेनी। आणि अंदाज जर माईती मुंडी काढतो दूध पराय काय? कसेनच पराया। जीवते देवेर, जीवतेन मारच अन मरे मरार पूजा करच। हावनी। वेंडी दुनिया छ करन साधु संत को। को। चलता देव पूजले यारो, फतरों से क्या काम? काम। जितना जितना आत्मा पूजे, वो भी एक शालिग्राम। पत्थर पूजन से भगवान मिलता। मैं भी पूजू एक पहाड़। संसारेन देना के राजा से तेरे दुनिया। करण विशाल। हो। दन उंदाळो। हा। घर बळरो टांडेम घर। घर बळरो। घरे बळरो टांडेर माई। हा। लोक अग्नि शामेती पाणी नाकरे। वलारे। आओ। हा। कोई टोकणेती नाकरे, कोई 5-10 मोटर चालू कररे। चालू कररे। पण चलकोडी लिंबेर झाडे बेटी बेरी। बेटी। अन चोचीती पाणी नाकरी। वा। चोचीती पाणी नाकरी। ओन वांदर देख लिदो। देख लिदो। अन वांदर को चलकोडीन चुकी। औ। तू काई सुंग धतुरो कररी छी क लागो। अरे म घर वलारी छु क लागो। 22 फुटे परती अग्निशाम पाणी मारच। हा, तरी घर वलारो कोनी क लागो। अन तार चोची बाहेर पाणीती वलाय काई? हा। जना चलकोडी वांदरेन की वांदर। औ। भगवाने कन दी यादी छ। हा। भगवाने कन दी यादी छ क लागो। एक वलायर आणि एक सळगाय वाळेर। करण केर बदल बोलरो छु। हा। आप दी यादी माईती आपणेन केम नाम लकायर छ भिया। हाई, आपणेन आपणेन सोचणू लागे। कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान। जसो कर्म करिया वसो फळ मळेवाळो छ। जरूर। नेत तेरी बरकत, किस्मत तेरी दासी। हा, तो घर तेरा मथुरा काशी। कारण टाइमेर बंधन छ विशाल। हा। लांबो लचको रामायण सांभळेन लोकू कन टाइम छेनी। नकामे छेनी। लोकू कन हा, टाइम छेनी। याडी छोडन चलेगी। चलेगी। याडी छोडन चलेगी रा। ओर लवारान वनवासी करनाकी। वा। लवारान वनवासी करनाकी। कारण ई 3.5 हातेर मोबाईल बणायच कोर। वा। कतरा हातेरो? 3.5 हातेरो। बस मोबाईल कतरारी रेद विशाल, हजारेर रेद, 2000 रेद, लाखेर रेद, कोटीर रेद। वा। आधो कोटीर रेद। हा। पण मोबाईलेन तीन वात लागच भिया। हा, फक्त तीन वाते। पहिलो चार्जिंग। दुसर बॅलेन्स। तिसरो सेती मतवेर नेटवर्क। ये तीन वात नेरी तो मोबाईल चालेवाळो स्विच ऑफ जायवाळो छ। आज 13 दनेर mobile switch off छ ई। वा। 3.5 हातेरो जो मोबाईल छ, हा। ई स्विच ऑफ पडोच। पडोच रा। एन कुण वगाडस? कुण? कुणसो मेकॅनिकल छे? हा। हा? हा। ई दुबई लेगे तरी उघडेनी। हा। ब्रह्मदेवेकन लेगे तरी उघडेनी। उघडेनी। आणि उघडेवाळो छेनी। छेनी रा। कृष्ण भगवान अर्जुनेन को। को। पिंडी तो ब्रह्मांडी क लागो। वा। पिंडेम छेनी, ब्रह्मांडेमही छेनी। हा, नाय। बाबा। औ। करण याडीन केर छ। हा। तारो मोबाईल हरे दे मा छेनी रे। करताई तारो फोन लागे। मोबाईल हरे दे मा छेनी रे। करताई तारो फोन लागे रे। ए, 13 दन वेगे मारी याडी नांग। हा, भाई। छोड चली गाना को तेरा। ए, बोल, बोल। होटो भरन आयनी रे। छे चा। छेनी। वा। बाबो, हो। साधु संत को, हा। का राजा भोज, का गंगू तेली। तेली। मौत के हाथ में कमान क्या, बुड्ढा क्या जवान। याडीर गर्भे माई छोरान मारनाको, याडीन बचायो। बचायो। याडीन मारनाको, सिजरेम छोरान बचायो। जरूर। ई कोर केनी धको लागे देनी। आहा। अन ओर हातेर कळसुत्रेर दोरी केनी कळे देनी विशाल। वाह। हा? हा बा। चार बेटा, 3000 बेटी। हा। घरे माई रोवा बाबा यारी आई। दुनिया रो खेळा खेळेनी रे। चार जमाईर घर की विया। करन चालू विषय पर। हा। बाबासाहेब राठोड याडीरो बेटा इंदर समजे 51 रुपया, चालू विषय सुरुवात। हा। वर केणो छ। हा। काई? बोलनी सुबा, काई केणो छ? काई केणो छ, कनी रे फटको? पिक्चर डायलॉग आणि गीत चालले लगत महाराज। Are picture डायलॉगेर टाइम छेनी, दुःखेर टाइम छ रे। हा, होळीन जर दिवो बाळन मेरा मांगे तो जमेनी। हा, हा। मग ऊ महाराज छेनी। हा, हा। कनाई कुणसी कार्यक्रम करेवाळो छेनी। मार तत्व कार्यक्रम करू छी, टाइम कुणसो छ विशाल। वा। हा? दुःखेरो छ। हा। हा बनी। जर भेनेन साळी केरे तू काम आचो छेनी। छेनी। शेर आंकीम आसू छ। हा। अन आसूर कार्यक्रम लेणू लागच। लेणू लागच। ये पिक्चर डायलॉग वाळ रात कत घेते तो। हा। बाबो। रातेन ज्यादा वेगीत महाराज। संत के, जब तक जिंदगी तब तक फुर्सत ना मिले काम से। काम से। कोई ऐसा समय निकालो मेरे भाई बापो। प्रेम करो भगवान से। वाह। याडीर आत्मान चिरकाल यज्ञेर शांती मळी चालू। मळी चाय। कारण संत को, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। भजन पूजन कशासाठी? साधू संतांचे विचार घेण्यासाठी। भजन पूजन कशासाठी? हा, आचरण शुद्ध होण्यासाठी। बाबो, हा। जना पंडू राजार एक यज्ञ रेगे तो 99 यज्ञ माहिती। हा। जना वो यज्ञ पर्या भजन कुणसो बोले? कुणसो? हा? वा। द्रौपदान भरी सभार माई चोर लेगे। लेगे। भरी सभार माई जार कपडा दिलेप छेनी। वा। वो तो वस्त्रहरण कर रे विशाल। हा। जना हा। हस्तिनापुरेर माई हा। द्रोणाचार्य, कृपाचार्य, गंगा, भीष्म, धृतराष्ट्र सरीक लोक हा, छेड़ कर रहे थे। दुर्योधन दुशासन साडी वतार। वाह। पण आवडी सभार माई न्याय मांगी न्याय। वाह। न्याय कोनी मळो। कोनी मळो रा। ये न्याय देवाळो एकलो फक्त जेर कन। हा, कृष्ण भगवान। वासळी छ। वाह। आ? हवनी। आज ऊच परिस्थिती मार समाजे पारीच। हा। पण ये न्याय देवाळो मळरो कोनी। हा, हा। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय वसंतरावजी नाईक। नाईक। आज चलो गो। हा। लोक मोदीन लावानी करन के। के। पण मोदी जायो। हा। सोयाबीनेर भाव बढाय। हवनी। बढाय काय? बढाय कोनी। रुयेर भाव। कोनी बढाय। का कोनी बढाय? हा, बढाय। ओर कन किली छ विशाल। हा, कारण हे चालू विषय बरं पंडित पवार पोखरी येंदर संबंध 21 रुपया। हा। आणि भगवान काशीनाथ राठोड येंदर संबंध 51 रुपया, चालू विषय सुरुवात। करण विशाल। हा। द्रौपदान भरी सभार माई चोर लेगे। लेगे। द्रौपदान भरी सभार माई चोरन लेगे। ओर लाज बचावाळा कोई छेनी। हा, हा। चोर लेगे रे, द्रौपदान सभा चोर लेगे रे। वाह। वाटा लेगे रे, द्रौपदान सभा वाटा लेगे रे। ए, चोर लेगे रे। ए, पाची पांडवेर बीरा रो उधारो धारा। वाह भाई। लगाए जावे परा मामा शकुनी जोरे। ए बोल, बोल। वाटा लेगे रे। लेगे रे। चोर लेगे रे। हा। पाची पांडवेरी बीर चोर लेगे। लेगे। मामा शकुनी कन। वाह। असो खेळ किदो जना। हा। बाबो, दुर्योधन दुशासन मामा शकुनी कन। हा, हा। कपट रचे ओ जना बात मारी माना। हा भाई। जीत लेगे रे। लेगे रे। जे बाईर पाच मालक र पाच। वाह। जेर बीर चोर लेगे। लेगे। जेर बीर चोरन लेगे। हा। हा। विशाल। औ। ओ खेलाडी लोक र। वेगळे र। महाकपटी लोक र। हा। वटान ले जायेर बाद। वा। भरी सभार माई द्रौपदा रोवा। रोवा। भरी सभार द्रौपदा रोवा। रोवा। पाच मालके परियान जर फेरी द्रौपदा। वा। पाच मालक जमी खोतर रे। हात ऊंचे कर दिने। हात ऊंचे कर दिने, हमार चालेनी। वा। दुर्योधन दुशासन साडी पकडा शकना। भाई। बाई रो आजा भेना मारी बात माना। वटाले गे रे। वटाले गे रे। भरी सभाम न्याय मळो कोनी। कोनी। जे द्रौपदान न्याय कोनी मळो। वा। वो न्याय फक्त गोपाल कृष्ण भगवान दिनो। वा। कर्म रातेन को विशाल। हा। भाई बणेर विय तो गोपाल कृष्ण। हा। बेन बणेर विय तो द्रौपदा। हा। येन भाई भेनेर नातो कच। नातो कच। जते लगू धरती आकाश चांद सूर्य छ। वा। ओते लगू भाई भेनेर नातो छ। नातो छ र। गोपीचंद राजा चंपावती भेने की अग्यारीम बळगे। बळगे। पण याडी बापेन दुःख कोनी के। हा। कारण ई भाई भेनेर नातो के जायर विचार। केर छ। द्रौपदा रोवा। हा। भरी सभार माई बलाई। हा। गोपाल कृष्ण बाटी खारो तो। हा। बाटी खारो जना निस्काल मारी। मारी। जना भेन की। काई? तू दौडी दौडी आलो रे काळो किसन। ओ दूर रे। मन कपडा पुराणा रे। ए बाटी खारो तो देवदार कारे नाही। हा भाई। हस्तिनापुरेती भेन बलाई। बोला, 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 बोला। तू थाळी लोट्या सळे काळो किसन। बाटी खारो तो देव द्वारकार माई। वाह। हस्तिनापुरेती भेन बलाई। बलाई। तू थाळी लोटेस रे। काळो किसना। छ कोई भाई थाळी लोटे वाळो? छेनी। भेनेन सलाईन चालू छ। चालू छ। भाईन फोन आमेलो छ। भेन दवाखाने भरती छ। घरेर पेरेन सावड्यार पेरेन जारो छ। वाह। साळीर सगाई करेन जारो छ अन भेनेन बोलेन कना आरो छ। कना। ई मतलबी भक्ती छ विशाल। भक्ती छ। कारण ओरिजिनल केर छ, टाइमेर बंधन छ। वाह। टाइमेर बंधन छ। प्रत्येक गामेर माई। हा। मुसलमान परभाती ऑटो रिक्षा लेन आवच। आवच। ऑटो रिक्षा लेन। आवच। पडीत भंगार दाळवा उडीद मुंगाचा तंटरूचे तांदूळ। हा। भंगारेर भायेम लच। लच। मात्रा लच मात्रा। हा बरी। पण बिजवाईर भायेम आपणे सोबत। हा। मार्केटेम वेचस। मार्केटेम वेचस। ई वेचेर टेक्निकल वर्कन छ। जरूर करणे। सनारेन सोनो वेचतो आवच। वेचतो आवच। करणे चालू विषय पर सुनील नामदेव चव्हाण माळेगाव एंदर संबंध 51 रुपया। एंदर केणो छ की याडीर भजन बोलणू करतानी महाराज। हा। वा। याडी भजन बोलू छु। हा। कर विशाल। औ। साधू संतेर विचार देख। हा। कृष्ण भगवान। हा। साडी पुरायो हातानी। हातानी। साडी पुरायो। ई लाज रकाडो भगवान। हा। ई लाज रकाडो भगवान। पण कना? कना? भेन बलाई जना। जा। दोई हात्याती बलाई भेन। बलाई। आणि जना तिन्ही राणी पूछी। पूछी। कृष्णदेवेन। हा। आओ। हा। रुक्मिणा, सत्यभामा आणि जामवंती। जामवंती। काई की वो? काई? भगवान। हा। हम तिन्ही राणी छा, तू प्रेम करीची केती कलागो। हा, तमार तिन्ही ती करूनी कलागो। तिन्ही ती प्रेम करूनी। वा। पच राधिका ती। हा, कोनी? राधिका ती करूनी, 16,800 नारी ती करूनी। हा। प्रेम करूचू केती कलागो। वा। हा? जना भगवान को। भगवान को। जे मार कडेलारे वासळीच कलागो। वासळी। हा, म वासळी ती प्रेम करूचू कलागो। वासळीन माहिती देख विशाल, पोकळ छ। पोकळ छ। जेर सारू गवळण। हा। बाटी पाणी छोडच। वा। जेर सारू घरदार छोडच। छोडच। आणि ऊ की एक गीदेम। हा। काई की विशाल? काई? मुळीच नव्हतं रे कान्हा। वा। माझ्या मना. वा भाई। मुळीच नव्हतं रे कृष्णा. जरूर. माझ्या मना. वा. तुझ्यासाठी, हा, तुझ्यासाठी, हा, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी. पाय ना। तुझ्यासाठी, हा। तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना। तुझ्यासाठी करीन एकादशी, हा। तुझ्यासाठी राहीन उपवासी। देवा भाई हो। तुझ्यासाठी करीन एकादशी, हा। तुझ्यासाठी राहीन उपवासी। लगे, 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 लगे। घडा मारी तोरे कना कुंज बनाय। वा। माठ फोडी तोरे कना कुंज बनाय। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना। तुला विनवितो गवळ्याची राधा, एका जनार्दनी दीनानाथा। तुला विनवितो गवळ्याची राधा, एका जनार्दनी दीनानाथा। बंसी वाजवितो कना कुंज बना। हा। मुरळी वाजवितो कना कुंज बना। तुझ्यासाठी। कोणासाठी? तुझ्यासाठी। कोणासाठी? याच्यासाठी। हा। तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी।